ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्रीं ह्रीं ऐं
ओम। ओम ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ओम श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ओम। ओम ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ओम श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ओम। ओम ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ओम श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ओम। ओम ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ओम श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ओम। ओम ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ओम श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ओम। ओम ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ओम श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ओम। ओम ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ओम श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ओम। ओम ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ओम श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ओम। ओम ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ओम श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ओम। ओम ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ओम श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ओम। ओम ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ओम श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ओम। ओम ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ओम श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ओम। ओम ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ओम श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ओम। ओम ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ओम श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ओम। ओम ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ओम श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ओम। ओम ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ओम श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ओम। ओम ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ओम श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ओम। ओम ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ओम श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ओम। ओम ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ओम श्री शिवाय नमस्तुभ्यं
श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ
श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ह्रीं श्रीं
ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ॐ
ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ॐ श्री शिवाय नमस्तुभ्यं श्रीं ह्रीं ऐं ॐ